Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. Bye. I, King Momo, hereby declare the Carnival festivities open. Viva Carnival! Viva Carnival! कार्निवाल ही स्टेट फेस्टिवल हा आणि वो आम्ही हे फाटी दोनूच कडे दवरलेलो हा, एक पणजी आणि एक मडगाव. कारण कोविडाची महामारी हा त्याच्या भितरल्यान सगळी कडे गडबड जावपा नाका म्हणून दोन कडे दवरल्या, एक पणजी आणि मडगाव. आणि लोकांनी त्याचो आनंद घेवचो, आपलो जीव सांबाळून मास्क घालपाचे म्हाजे भाशेन सगळे घालना आणि सोशल डिस्टन्सिंग दवरपाची ही तेंची जबाबदारी आहा. हांव जाणा टुरिस्टा खातीर हो फेस्टिवल खूब इम्पॉर्टंट आणि टुरिजमाक बूस्ट दितलो जाला. हे फेस्टिवल आमकां चालूच दवरपाक म्हणून हो कार्निवाल 5-6 कडे जाता सोडून खाली 2 कडे दवरलेलो हा, पणजी आणि मडगाव. शो मस्ट गो ऑन.